त्रयविंशाध्याय विप्र उवाच पुणी धार्मिक विप्र कहि शृणतु व्याध मन देई त्रिविध धर्म तोर आगे कहिबा शृणतु सरागे विप्र क्षत्रिय वैश्य शूद्र ए चारि वर्ण रे प्रसिद्ध ब्रह्मचारी वर गृही जे वानप्रस्थ भिक्षु कहि त्रिगुण जन्म एहंकर त्रिविध एहु व्याध वर सर्ववर्ण रे विप्र श्रेष्ठ चतुर्विध धर्म गरिष्ठ करिब ब्रह्मचर्य धर्म दंड जे कमंडल कर्म घेनेण बुलिब तीर्थरे विष्णु पूजन व्रत करे संध्या तर्पण षट कर्म करिब वैश्वदेव कर्म जे अबा दान ग्राही हेब दान रे सर्वदा बंचिब भिक्षु बोलिण जाहा कहि सर्वदा भिक्षा चरई एमंत विप्र लक्षण एबे हो क्षत्रि कथा शुण जे सर्वधर्म शास्त्र कहि युद्धरे आगुसार होई जे क्षत्रि रण यज्ञ करे से क्षत्रि बसे वैकुंठ रे शुणतु वैद्यर आचार नित्य करिब बेपार धर्म रे करिब आचार बसिब वैकुंठपुर शूद्र जे तृतीय वर्ण को होइला सेवा करिबाकु सेवा करिब अनुदिन बसिब वैकुंठ भुवन एमंत चारि वर्ण होई शुण हो व्याध तोते कहि एपरि 36 पाटक जे वर्णाश्रम एक एक त्रिगुण माया रे जडित तहु करन्ति बार व्रत के अबा तप आचरन्ति के नाना तीर्थकु गमन्ति केहु करन्ति नाना दान नाम जे करन्ति भजन के अबा वृक्षकु रोपन्ति के बा करन्ति जस कीर्ति के परे दया जे बहन्ति के बा उदासी मते थान्ति के बा शुणन्ति भागवत नानादि पुराण कहत ए सर्व रज गुणे जात ए कर्मे हुई भगत ए धर्म सुकीर्ति लभई अन्ते वैकुंठ पुरी जाई धर्मार्थ काम मोक्ष फल जीवने लभई सकल जे तमो गुण जात होई नानादि दुख से पुंजई करई जीव हत्या मान वृक्षकु करई छेदन परकु बाद पांचु खाई सतमी छरे दिन नेई कुल बुड़ई से लोकर अन्ते पड़ई से नरकर कुकुट छाग मित होई संसारे जनम लभई जन्मिले होई शिरच्छेद एक कथा पूर्व श्रुति बोध के
ଯେବେ ହେ ମୁକ୍ତି ନ ପାଇ ଦୁଃଖ ସଂସାରେ ଭ୍ରମୁଥାଇ, ଯେବେ ସେ ବୈଶାଖ ମାସରେ ଅଥବା କାର୍ତ୍ତିକ ମକରେ ଦଶମୀ ଏକାଦଶୀ ତିଥି ଦ୍ୱାଦଶୀ ତିଥିରେ ମରନ୍ତି, ଅଥବା ପୁଣ୍ୟ ତୀର୍ଥେ ମରେ ସଂକ୍ରାନ୍ତି ପୂର୍ଣ୍ଣିମା ତିଥିରେ। ଏମନ୍ତ ଯୋଗୀ ଯେବେ ମରେ ସେ ପୁଣି ଜନ୍ମେ ଉତ୍ତମରେ, ଉତ୍ତମ କର୍ମକୁ ଆଦରେ ବସଇ ବୈକୁଣ୍ଠପୁରେ। ଯେବେ କରଇ ପାପ କର୍ମ ପୁଣି କୁକୁଟ ଛାଗ ଜନ୍ମ, ଏକଥା ବ୍ୟାଧ ହୃଦେ ଧରି ବୈଶାଖ ଧର୍ମକୁ ଆଚରି, ତେବେ ପାଇବୁ ସଦଗତି ବୈକୁଣ୍ଠେ ହୋଇବ ତୋ ସ୍ଥିତି। ବ୍ୟାଧକୁ ଏ ଧର୍ମ କହନ୍ତେ ଉତ୍ସର୍ଗ ବଟ ଅକସ୍ମାତେ, ଭାଜିଣ ପଡ଼ିଲା ଭୂମିରେ ବାତରେ ହେଲା ଅଜଗରେ, ବିପ୍ରର ଚରଣେ ପଡ଼ିଲା ଉତ୍ତମ ସ୍ୱରୂପ ଧଇଲା, ବୋଇଲା ଶୁଣ ବିପ୍ରୋତ୍ତମ କହଇ ବୈଶାଖ ଧର୍ମ, ତୁମ୍ଭର କମଣ୍ଡଳୁ ନୀର ମୋ ପରେ ସିଞ୍ଚ ବିପ୍ରବର। ଏ ମନ୍ତ ଶୁଣିଲେ ବ୍ରାହ୍ମଣ ଜଳ ସିଞ୍ଚିଲେ ତତ୍କ୍ଷଣ, ବୋଇଲେ କିଥିଲୁ ତୁ ପୂର୍ବେ ଆମ୍ଭର ଆଗେ କହ ଏବେ। ସେ ଦିବ୍ୟ ପୁରୁଷ କହଇ ଶୁଣି ମା ହେଉ ହେ ଗୋସାଇଁ, ପୂର୍ବେ ମୁଁ ପ୍ରୟାଗ କୂଳରେ ଜନ୍ମିଣ ଥିଲି ବିପ୍ରଭରେ, ନାମ ମୋହର ତ୍ରିଲୋଚନ ବେଦ ବିଦ୍ୟାରେ ପରିପୂର୍ଣ୍ଣ, ବହୁତ ପୁତ୍ର ବହୁବିତ୍ତ ଧନୀ ମୁଁ ହୋଇଲି ଗର୍ବିତ, ଧର୍ମ କଥାକୁ ହେଳେଡ଼ି ପାପରେ ମୋର ଚିତ୍ତ ଜଡ଼ି। ଏମନ୍ତେ ବୈଶାଖ ମାସରେ ପ୍ରୟାଗ ତୀର୍ଥେ ଆସିନରେ ପ୍ରଭାତ ସ୍ନାନ ସେ କରନ୍ତି, ବୈଶାଖ ମାହାତ୍ମ୍ୟ ଶୁଣନ୍ତି, ଯଜାତି ନାମେ ବିପ୍ରବର ପ୍ରୟାଗ ତୀର୍ଥେ ତାଙ୍କ ଘର। ବୈଶାଖ ଧର୍ମ ପୂର୍ଣ୍ଣମୀରେ ବସିଣ କହନ୍ତି ସଭାରେ, କୌତୁକ ଦେଖିବା ଅର୍ଥରେ ପାଦ ବାନ୍ଧିଣ ମସ୍ତକରେ, ଆମିଷ ଦ୍ରବ୍ୟ ମାନ ଖାଇ ମୁଖେ ଯେ ତାମ୍ବୁଳ ଭୁଞ୍ଜଇ, ସେଠାରେ ମୁହିଁ ଯେ ବସିଲି ବିପ୍ରଙ୍କୁ ଇଙ୍ଗିତ ଯେ କଲି, ସେ ବିପ୍ର ମହାଦୟା ପର କୋପନ କଲେ ମୋହଠାର। ଏମନ୍ତ କେତେ ଦିନ ଗଲା ତେଣୁ ମୋ କର୍ମ ବାମ ହେଲା, ବୈଶାଖ ଧର୍ମକୁ ଲଙ୍ଘିଲେ କ୍ରୋଧରେ ମୋତେ ଶାପ ଦେଲେ, ବିଷ୍ଣୁଙ୍କ ନିନ୍ଦା ନ ସହିଲେ କ୍ରୋଧରେ ମୋତେ ଶାପ ଦେଲେ, ସେ ଦୋଷୁ ହେଲି ଅଜଗର ରହିଲି ବଟର କ୍ରୋଟର, 32 ସହସ୍ର ବରଷ ବୃକ୍ଷ କ୍ରୋଟରେ କଲି ବାସ। ବୈଶାଖ ଧର୍ମ ବ୍ୟାଧ ଆଗେ ତୁମ୍ଭେ ଯେ କହିଲ ସରାগে, ଶୁଣି ମୁଁ ହୋଇଲି ମୁକତ, ଅଙ୍ଗରୁ ଛାଡ଼ିଲା ଦୁଷ୍କୃତ, ସର୍ପ ଶରୀର ତେଜି ମୁହିଁ ଉତ୍ତମ ଦେହ ଲଭିଲଇ, ଏବେ ମତେ ଆଜ୍ଞା କର
जीविमु वैकुण्ठपुर कहिण कला दण्डवत स्वर्गु आइलु देवरथ बसिण से दिव्य विमाने चलिला वैकुण्ठ भुवने ता देखि हरष सबर विप्रଙ୍କୁ कला नमस्कार बोइला कृतार्थ होइले तुम्हଙ୍କୁ सुजोगे भेटिले ए भव जल पारी कर एते कहिण व्याधवर वैशाख धर्म व्याध शुणी तरिला भव तरंगिणी ए कथा सुत देव कहि शुण सकृत नर साई नारद अम्बरीश आगे ए कथा कहिले सरागे वैशाख धर्म एहु बाणी गीतरे रामदास भणी। इति श्री स्कंद पुराणे वैशाख माहात्म्ये अजगर मोक्षणे नाम 23 अध्यायः।